पीपली से चोर बांधियो, देख पिणियारी रोई, कांई थारे भाई लागे न कांई सगो सोई। जण लुगाई कह्यो कि चोर होतो जको थाणेदार पीपली पकड़ बांध दियो। हाँ। पाणी री पिणघट पे पीपली होती। जणे 20 पिणियारे जाते पाणी लावणे जो एक घड़ो मेल रोण ढूक। जण थाणेदार आया के बाई ओ थारे पीपली से चोर बांधियो, देख पिणियारी रोई, कांई थारे भाई लागे न कांई सगो सोई। जण लुगाई कह्यो कि नी तो म्हारो भाई लागे, नी सगो सोई, ईरो बाप रो बेनोई म्हारो सगो नणदोई। का उस चोर ने थाणेदार खोल दियो। हमें लुगाई रे चोर कोई लागतो, बताओ। वो लुगाई रे बेटो होतो। वो लुगाई रो बेटो। बेटो जण खोल दियो। देख, वो कांई कह्यो लुगाई के नी तो म्हारो भाई लागे, नी सगो सोई, ईरो बाप रो बेनोई म्हारे सगो नणदोई। ठीक है नी? म्हारो छोरो अण बांध दे, म्हारी लुगाई जान ऊभी रे जाओ के म्हारे छोरे ने बांध दियो क्यों? जण थाणेदार के भाई, थारे लागे कांई है? पीपली से चोर बांधियो, देख पिणियारी रोई, कांई थारे भाई लागे, कांई सगो सोई। जण वो लुगाई बोले कि नी तो म्हारो भाई लागे, नी सगो सोई, ईरो बाप रो बेनोई हागे नणदोई। हमें छोरे बाप हूँ, हाँ, म्हारी लुगाई नणदोई लागे, बाप रो बेनोई हूँ।